प्रदेश भर के दौरा के शुरुआत करके पहली दिन सीएम भूपेश बघेल पहुंचिस कुसमी, अलग-अलग जगह के करिस निरीक्षण। गरीबी रेखा ले महिला के नाम काट देहे जाए के शिकायत म त्वरित कार्रवाई करत हुए सीएमओ ला निलंबित करे के सीएम दिस निर्देश। सीएम भूपेश बघेल प्रदेश के उत्तर त टीएस सिंहदेव प्रदेश के दक्षिण भाग के करिस दौरा। दंतेश्वरी माता के दर्शन कर जिला अस्पताल के करिस निरीक्षण। बेहतर स्वास्थ्य सुविधा उपलब्ध कराए के कहिस बात। प्रदेश भर म पाछू 2 बछर ले बंद सिटी बस सेवा अब जल्द ही फिर से होही शुरू। नगरीय निकाय विभाग बस मन के स्थिति के मांगिस जायजा। पुराना टेंडर रद्द करके नवा टेंडर करे जाही जारी। ग्लैमर के दुनिया म अपन पहिचान बनाए के जज्बा रखइया युवा मन बर लिपि मेश्राम बनिस मिसाल। बस्तर के पले बढ़े लिपि मेश्राम गोवा म जीतिस सुपर मॉडल मिस इंडिया के खिताब। 2009 म नक्सली मन गोली मार के कर दिए रहिस पिता के हत्या। नक्सली के उप राजधानी के नाम से चर्चित जगरगुंडा म छत्तीसगढ़ राज्य गठन के बाद पहली बार लगे हे मेला। करीब 22 बछर के बाद जगरगुंडा म देखे बर मिलत हे मेला के रौनक। लंबा समय के बाद जगरगुंडा म मेला लगे ले क्षेत्र म बाढ़िस रौनक। भिलाई म एक अधेड़ व्यक्ति के घर भीतर मिलिस लाश। मृतक के बेटा जब पिता के घर आइस, तब मौत के होइस खुलासा। लाश 2 से 3 दिन पुराना होए के जताए जाथे आशंका। दंतेवाड़ा नारायणपुर सीमावर्ती क्षेत्र म सुरक्षा बल के जवान अउ नक्सली मन के बीच होइस मुठभेड़। नक्सल कोर एरिया म चलिस संघर्ष, एक डीआरजी जवान होइस शहीद। एसईसीएल म नौकरी लगाए के झांसा देके ठगी करइया दू आरोपी ल जांजगीर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन नौकरी के नाम म 1.5 लाख रुपया के करे रहिस ठगी। मेला म आरोपी ठग मन संग होए रहिस मुलाकात। अउ अवइया दिन म लोगन ल गर्मी के प्रचंड ताप ले मिल सकत हे राहत। राजधानी समेत कई जिला म अंधड़ के संग बरसा के फुहार पड़े के मौसम विभाग जताए हे संभावना। तापमान म आ सकत हे कमी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।